अलसलामकुम दोस्तो अॼु तव्हांखे असां ॾेखारियूं था नओकोट किलो सिंध जी सकाफ़त आहे सिंध जी क़दीमी राजधानी आहे जेके मीरनि जे दौरु जा मुग़लनि जे दौरनि जा आहिनि जेके किलोन जे दौरनि जा किला मीर जे मीरनि जे दौरु क़िलो आहे पर अजीब ॻाल्हि इहा आहे उन्हनि जे कंहिं बि दौर जा उन जे क़बर निशानु कोन्हे छो के हिकु क़बर जूं निशानू कोन्हे हीअ फलानो मीरो या हीअ फलाणो हुकुम या हीअ फलाणो जाबरो उन्हनि जेके हुआ पुराणा हुकुमरान उन हिकिड़ो बि क़बर जो निशान कंहिं बि सिंध जे किले में कोन्हे छाजे करे इहो हिकु अहम सुवालु आहे ऐं हिकु वॾो सुवाल बि आहे त इहो किला जेको आहे क़िलनि जा धणी जार्णे राजाउनि जा धणी जार्णे पासशाहनि जा धणी हेॾो वॾो ख़र्चु करण वारा हुकुम उनजो हलंदो एतिरो एॾो ख़र्चा पोइ हुनजो को बि किलो कोन्हे छाजे करे को बि उनजे क़बर जो निशान न आहे छाजे करे इहे या थो ज़ालु हुआ ज़ुल्म कंदा हुआ माण्हू त ऐं उनजे करे जेको आहे से कोन थियो पर कुझु त हुजणु खपे हा वाह फलानो हुजे मारवी क़बर आहे वाहे मारवी खू आहे वाहे ससु जी क़बर आहे हीअ ससु जो पुनू जी आहे हीअ म्यारु ऐं सुहिणी ख़बर आहे पर इन्हनि बादशाहनि जा न निशान नालो निशानु बहिरा छा हुन ॻाल्हि खे तव्हांखे ॾेखारियूं था त हीउ जेको किलो ठहियलु आहे हिन ते वॾी महिनत थियलु आहे तारीख़ जी हिकु वॾे मां वॾी महिनत थियलु आहे हुन जदी ॾुखियो दौर में हुन दौर में हीउ हेॾो वॾो ॿारहां तेरहं फुट मथे हिकु टूडी करोल आहे या घुमाए थो चारो तरफ़ एतिरे वॾी ठहियलु आहे एतिरी जॻह ठाहिण लाइ हुननि खे घटि में घटि अरबे अरबे रुपिया अरबनि जे सिरूं खपियूं हूंदियूं हिन अरबनि जे सिरनि में हुननि कमु कयो आहे वॾो हिकिड़ो वॾी महिनत थियल आहे ऐं उन्हनि मज़ूरनि खे महिनत कयां थो जेके वीचारा मज़ूरी कयूं हुन ते हुननि जे कम खे सारायां थो जिन हिननि महिनत कई हीअ पुराणी जॻह ठहियलु आहे किले जी तमामु पुराणी

उन्हनि जो त को नालो न निशान न ख़ानदान ॿियो फलाण कुझु बि कोन्हे बहितरीनु किलो ठहियलु आहे सिंध जो सी सुठे मां सुठो आहे ज़बरदस्तु किलो